ए हे छोटू बाबा एमती डाकती एमती उठाती पापा को ए गो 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 हाथ गो गो पाटे नहीं बापा डाक डाकिले उठे सेमती पाटे पुरौछ हाथ भात डाक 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 उठे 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 कान मुड़िला जे बाबा हाँ उठू ना फास्ट भलरे डाक न उठिले काश हम तापर कांद ना ए बाप लो गुईटा मारी से कौन कर उठिले बापा उठबे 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 उठी जाओ बाबा उठी जाओ उठी जाओ उठी जाओ बस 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 यही तो जा टिके तो ये गले उठिले आ ना ହେଇଗଲା ସବୁଦିନ ସକାଳୁ ଛୋଟୁ ବାବାର ଏମିତି ନା ଉଠିଲା ମାନେ ଆଗ ପାପାକୁ ଉଠେଇବ ହଁ ତାପରେ ତ ଏବେ ପେଲିବ ବେସିନ ପାଖକୁ ମୁହଁ ଧୋଇବ ତାପରେ କବାଟ ପାଖକୁ ତଳକୁ ଯିବ ବୁଲିବାକୁ ନା ହଁ ହଉ ଟିକେ ନମ କରିଦିଅ ବାଏ ବାଏ କରିଦିଅ ଆଉ ଶୁଣିବନି ଏବେ ପାପା ପାଖରେ ଅଛି ମାନେ